डुग्गरें दा मान बधायो। मां बोली डोगरी दा रिन चकायो। बड़ी गै मिट्ठी ऐ डोगरी बोली, आपूं बी बोलेओ दूए शा बुलवायो। आपूं बी बोलेओ दूए शा बुलवायो। जम्मू ऐ मंदरें दा शैह्र खुआंदा, चढ़दा ऐ दिन जेह्दी आरती गांदा। जम्मू ऐ मंदरें दा शैह्र खुआंदा, चढ़दा ऐ दिन जेह्दी आरती गांदा। छंदे कदें फेरा जम्मुआ पायो, वैष्णो देवी ते बावे बी जायो। डोगरेओ डुग्गरै दा मान बधायो, मां बोली डोगरी दा रिन चकायो। शुभ मौका ऐ। बृजमोहन होर जेह्ड़ा कोई ऐसा कोई अनजान नाम निं ऐ। डुग्गर संस्कृति कन्नै जुड़े दे सारे इं'दे नांऽ कन्नै, इं'दे कम्म कन्नै भली भांति परिचित न। अज्ज इं'दा पैह्ला जेह्ड़ा गीतें दा संग्रैह्, कविता दा संग्रैह् ऐ, ओह् अज्ज प्रकाशत होना ऐ। अज्ज दा असें विमोचन करना ऐ। प्रकाशत ते होई गेदा ऐ, अज्ज विमोचन करना ऐ असें। डॉक्टर महाजन साहब और आज की इस नशिस्त के दुल्हा हमारे दोस्त जनाब बृजमोहन साहब, इस हाल में तशरीफ़ फरमा मुअज़्ज़ज़ ख़वातीन व हज़रात और साहिबान इल्म दानिश। डोगरी कविता संग्रैह् बृजमोहन हुंदी मनै दे आले दा विमोचन करना ऐ। ते डायस उप्पर बैठे दे साढ़े सारे जेह्ड़े चेचे परौह्ने न, उं'दे अग्गें साढ़ा विनम्र निवेदन ऐ कि ओह् इं'दी एह् बुक रिलीज करन। इन्नी शैल बंद कीती दी, खोलने च बी सारे नजर आए। होई, होई, सारे, होई। मोहन जी, तुसें मनै दे आले, एह्दे लेई तुसें तां ही उप्पर सादा दित्ता कि तुसें बार-बार उप्पर थल्ले निं करना पवै। तुसें पत्र वाचन बी करना, राजेश्वर सिंह राजू जी। सारे मेहमान अपने थाह्र, अपनी जगह लेई लैन। तुस सारें गी मेरा नमस्कार ऐ। आदरणीय मंच दी इजाजत कन्नै में अज्ज दा पेपर पढ़न लगा। मनै दे आले। मनै दे आले, इस डोगरी कविता संग्रैह् दा टाइटल इस शा बेहतर केह् होई सकदा ऐ? इस आले च बी अपनी गै इक लय ऐ। इ'यां बझोंदा जे आले ते मते चिरै थमां बज्झा 'रदे हे। खैर, शुकर ऐ जे मनै दे उ'नें आलें गी शब्दें च ब'न्नी लैता गेआ, जो अज्ज इक कताब दे रूपा च साहित्य प्रेमियें गी थ्होए। हून बृजमोहन हुंदे मनै दे आलें अपना जादू ते दस्सना गै। एह् सारे जानदे गै न जे बृजमोहन होर बड़े मेहनती न ते प्रतिभा संपन्न बी। कोई बी कम्म करना होऐ, खासकर साहित्य जां संगीत गी लेइयै कोई कम्म होऐ, तां जिसलै तक्कर उ'नेंगी संतुष्टि निं होई जा, तदूं तक्कर ओह् कम्म पूरा निं होई सकदा। अंग्रेजी दा इक शब्द ऐ परफेक्शन। परफेक्शन तक पुज्जने दी उं'दी पूरी कोशिश होंदी ऐ ते नियर टू परफेक्शन पुज्जी बी जंदे न, की जे परफेक्शन तगर पुज्जना नामुमकिन ऐ। तां गै ते कला दा कोई बी खेतर होऐ, किश ना किश होर करने दी गुंजाइश बची दी गै रौंह्दी ऐ। हून एह्कड़ी गल्ल वेद राही साहब ने आखी, जां, हालांकि पद्मा होरें बड़ी खूबसूरत गल्ल आखी कि इंदा शायर गुआची गेआ संगीत दे चक्कर च। शायद उस्सै गल्ला गी लेइयै इ'नें चिंता व्यक्त कीती होऐ ते अज्ज जेह्ड़ा इंदा खिल्लरे दा समान हा, कुतै इद्धर धरे दा, कुतै इद्धर धरे दा, कि'यां बी ऐ हा, ओह् कट्ठा शट्ठा करियै इ'नें कताब, एह् 143 सफे दी कताब ऐ, 22 सफे एह्दे च पैह्ले न। आखी सकने आं कि 120 सफे दी इंदी शायरी एह्दे च शामल ऐ। बड़े लम्मे सफर दी शायरी ऐ और तुसें एह् सारी शायरी कुतै ना कुतै, कुतै ना कुतै जरूर सुनी दी होनी ऐ। में इन्नी गल्ल दावे कन्नै आखी सकना, भाएं ओह् रेडियो दी मार्फत सुनी होऐ, महफिलें च सुनी होऐ, दूरदर्शन दी मार्फत सुनी होऐ, इंदे कोला कुसै महफिल च सुनी होऐ, कुसै सिंगर कोला इंदी शायरी सुनी होऐ, जरूर सुनी दी होनी ऐ। इस शायरी गी, इ'नें गीतें गी जिसलै तुस मुड़ियै पढ़गे ओ ते तुसेंगी ओह्कड़े चेते जेह्ड़े न, तुं'दे ताजा होई जाने न। में बी कोशिश करङ ओह्कड़े चेते ताजा करने दी। एह्दे कन्नै गै में इ'नेंगी फ्ही इक बारी मबारख दिन्ना। बहुत बहुत शुक्रिया, तुसें मिगी मान सम्मान दित्ता, बुलाया। में तुसेंगी अज्ज दे शुभ मौके उप्पर बड़ी बड़ी मबारकबाद दिन्ना और कुछ एह् बी उम्मीद करना, जि'यां राजू होरें आखेआ कि सिलसिला चलदा र'वै। में आखा दा कि भाई, इस किस्म दा शौक हा, इसी की जुनून आखां जां केह् आखां, मिगी अज्ज बी चेता औंदा ऐ कि भाई, कोई बी आर्टिस्ट, चाहे ओह् सोनाली डोगरा ऐ, चाहे एह्, केह् आखदे, चिन्मयी कुशा, इ'नेंगी कोई बी प्रोग्राम दी कोई, इ'नेंगी कोई रेडियो दा प्रोग्राम होवे जां कुछ, इ'नेंगी कोई जरूरत होवे, ते में कदें एह् निं आखी सकदा कि मेरे कोल टाइम निं ऐ। दो कविता तुसें पढ़ियै सनाई ओड़ना। एह् फ्री वर्स आह्ला जेह्ड़ा चक्कर हा ना, में आपे बी ते पैह्ले फ्री वर्स गै इ'यां कीता। अच्छा, एह् कीता भाव छुआली। कदें कदें मी आप मुहारा कुसै सुनमसान जगह च बैठा दा होन्ना, तां कुतै अति दूर गूंजदे कुसै चर्च गीतै दी बलेल मेरे कन्नें च पौन लगदी ऐ। मिगी एह् बझोंदा ऐ जे कुसै दा एह् गीत में पैह्लें बी केई बारी सुनेआ दा ऐ, पर कुत्थै सुनेआ ते कदूं सुनेआ? अ'ऊं डूंह्गी सोचें च पेई जन्ना। गीतै दी बाज जि'यां-जि'यां मेरे नेड़ै औंदी जंदी ऐ, मेरे सरकंडे उब्भरी औंदे न। गीतै दा अक्खर-अक्खर मेरे कन्नें दे रस्तै मेरे मनै च उतरदा जंदा ऐ। एह् गीत कोह्दा लिखेआ दा ऐ? एह् दूरा दा मेरे नेड़ै कि'यां आई पुजदा ऐ? अ'ऊं किन्ना गै चिर बैठा दा एह् गुंझल सुलझाने दी कोशश करदा रौह्ना। ते जिस बेल्लै मिगी एह् गीत अति व्याकुल करी दिंदा ऐ, तां अ'ऊं अपने अग्गें पिच्छें नजरां मारना ते में दिक्खना जे गासा उप्पर काले बदलें दे रथ पिछड़े मुड़दे जा करदे न ते गीतै दी बाज बदलें दे कन्नै-कन्नै बल्लें-बल्लें ठीक उस्सै चाल्ली मद्धम पौंदी जा'रदी ऐ, जिस चाल्ली एह् औंदे-औंदे बधदी आई ही। इस गीतै दी भाशा च इक अपनी गै झूम चमक होंदी ऐ, जेह्दे च कुसै बजोगने दे मनै दियां बक्खो-बक्ख झलकां डलदियां न। जिस दिन एह् दर्द भरोचा गीत में सुनी लैना, तां केईं-केईं दिन मेरा चित्त डुब्बा-डुब्बा दा रौंह्दा ऐ ते मिगी इ'यां बझोन लगदा ऐ जे मेरा कोई जन्में-जन्में दा साथी मेरे बजोगै च अति व्याकुल ऐ। अ'ऊं इ'नें डूंह्गियें सोचें च पेदा अपने आपा गी गासा छूंह्दे प्हाड़ें दी गोदा च छल-छल बगदे ठंडे नाड़ुएं दे कंढै सुर्ग समान देसा च कुसै गोरी कोल बैठा दा अनुभव करना। ओह् समां मिगी सुर्गा दा जीवन प्रतीत होंदा ऐ। इ'यै ओह् मूरत ऐ जेह्दी मिगी जन्में-जन्में दी तलाश ऐ ते इ'यै ओह् देश ऐ जित्थुआं ओह् रूपै दी रानी बदलें दे रथै पर सवार होइयै बजोगी गीत गांदे गांदे मिगी तोपन चढ़ी पौंदी ऐ। पर एह् सब बचार मिगी मुंढा तो सुहामे सुखने आह्ले लेखा छली जंदे न, जेह्ड़े अक्ख खु'लदे गै मिगी प्हाड़ें दी ठंडी गोदा चा इस रक्कड़ शैह्रा च आइयै त्रट्टी जंदे न। ते अ'ऊं भिरी इ'नें चतुनियें च पेई जन्नां जे एह् रूपै दी रानी मिगी बी अपने बदलें दे रथै पर ब्हालियै अपने देसा च की निं लेई जंदी? इक में गीत तुसें सनाई ओड़ना। में रामबन दे उप्पर लिखेआ हा, क्योंकि सौह्रिये नेईं दे आखा दे। रामबनै च आइयै दिक्खो, इक फराटी पाइयै दिक्खो, मोही लैना मस्त नजारे, घड़ियां चार बताइयै दिक्खो, रामबनै च आइयै दिक्खो। प्हाड़ें उप्पर बद्दल ऐ, लद्दा धार दा कज्जल ऐ, बदलें दे च पानी ऐ, बिच चन्हां रवानी ऐ। हर इक थाह्र ऐ सुरगै आंगर, मनै दी मौज मनाइयै दिक्खो, रामबनै च आइयै दिक्खो। चीड़ी देआरें दे जंगल, मिट्ठे झरने दी कल-कल, कुतै गीत न मिट्ठे सुनचन, कुतै बौंसरी ला रुनझुन। साहें च घुली चासनी, सुर नै ताल मलाइयै दिक्खो, रामबनै च आइयै दिक्खो। पत्नीटाप ते सन्नासर, गूल गै दिक्खेआ ना असर, केह् जानो तुस संगलदान, बन्नेआ लैने नेईं पंछान। पीड़ै दे न बड़े सोआदले, चौल राजमा खाइयै दिक्खो, रामबनै च आइयै दिक्खो, इक फराटी पाइयै दिक्खो, मोही लैना मस्त नजारें, घड़ियां चार बताइयै दिक्खो। बाकी कताबां। मन्ने परमन्ने दे गीतकार, मन्ने परमन्ने दे संगीतकार ते इन्नी सादी तबीयत दे मालिक, इयो ते इक म्हान पुरुष दी जेह्ड़ी ऐ, ओह् खासियत होंदी ऐ, इयो इंदी पंछान होंदी ऐ। सच लिखे दा ऐ डाक्टर अनिल महाजन होरें कि बृजमोहन होर इक जनून न, ओह् छड़ा इक विचार गै नेईं, आपूं च इक संस्था न। ओह् कदें बडले ते कदें चिरे राती बृजमोहन राजे दी मंडी, कदें पक्के डंगे, कदें कच्ची छौनी, कदें जानीपुर ते कदें गांधीनगर, कदें कदें मेटाडोरे च ओह् अपने आपै च गुआचे दा गुनगुनांदे पाए जंदे न। ओह्दी अपनी कला च इन्ने रुज्झे दे न, इन्ने रचे बसे दे न कि उ'नेंगी ख्याल गै निं रौंह्दा ओह् कुत्थै न इसलै ते केह् गा दे न। इहो जेहा जेह्ड़ा कलाकार ऐ, ओह् बड़ी सदियें च कोई इक पैदा होंदा ऐ। हून अ'ऊं साद्दा देआ नी आं मंच उप्पर असीं डोगरी संस्था दे प्रधान डाक्टर प्रोफेसर ललित मगोत्रा होरें गी आन ते उं'दे व्यक्तित्व उप्पर ते कृतित्व उप्पर लोऽ पान। शुक्रिया माधवी जी। मंच उप्पर आसीन श्री मोहन सिंह जी, अज्ज जिंदी कताब दा विमोचन होया, श्री बृजमोहन जी, कन्नै डाक्टर साहब और इस सभागार च बैठे दे डोगरी दे, हिंदी दे, उर्दू दे मन्ने परमन्ने दे साहित्यकार बंधुओ, कवियो, लेखको, जम्मू निवासियो, संगीत प्रेमियो और गुलूकारो, जिनें बृजमोहन हुंदे संगीत च गीत गाए, बृजमोहन हुंदे साथियो, जिनें उंदे कन्नै कार्यक्रम दित्ते और बृजमोहन होरें गी प्यार करने आह्ले, हिरख करने आह्ले सारे बंधुओ, बृजमोहन हुंदे परिवार दे सदस्यो, उंदे दोस्तो, गल्ल एह् ऐ कि बृजमोहन हुंदे बारे च कुछ गल्लां उ'नें आपूं कीतियां, बड़ियां प्यारियां, मिट्ठियां मिट्ठियां गल्लां कीतियां उ'नें। उ'नें आखेआ कि ओह् बोलने कोला, भाशन करने कोला डरदे न, उ'नेंगी बड़ा डोगरा लफ्ज इस्तेमाल कीता, मौत पेई जंदी ऐ, बोलना पेई जा। बड़ा अच्छा लग्गेआ। और किश गल्लां मोहन सिंह होरें कीतियां, बृजमोहन होरें आपूं कीतियां ते माधवी होर बी करा दियां। बड़ा अच्छा लग्गा दा ऐ। काफी गल्लां मोहन सिंह होरें जेह्ड़ियां आखियां, ओह् उं'दे कन्नै, सारे कन्नै में मुतफिक आं। अच्छा बोलेआ उ'नें, अच्छा आखेआ। और बृजमोहन होरें बी जेह्ड़ी गल्लबात कीती, ओह्दे कन्नै तुसें एह् पता लग्गी गेआ कि बृजमोहन होर किस मिट्टी दे बने दे न। उं'दी गल्लें कन्नै तुसें एह् पता लग्गेआ। में सच्ची गल्ल करना, क्योंकि मोहन सिंह होरें इत्थै आखेआ कि में एह् कताब नहीं पढ़ी दी, ते डाक्टर ललित मगोत्रा होरें एह्दी भूमिका लिखी दी ऐ, ते उ'नें एह् कताब पढ़ी दी होनी ऐ। मी बी सगंध ऐ, में बी एह् कताब नहीं पढ़ी। मी छड़ा एह् आखेआ गेआ हा बृजमोहन हुंदे पासेआ, "डाक्टर साहब, में इक कताब लिखी ऐ, ओह्दे उप्पर किश लिखी देओ। कताब तुसें लिखी ऐ ते में ओह्दे उप्पर लिखी देआं।" फिर में अपने दिल च सोचेआ कि जो कुछ भी लिखना है, मजाक ते नहीं करना। में बृजमोहन होरें गी इन्ने अच्छे तरीके कन्नै जानना, उं'दी सोच गी इन्ने अच्छे ढंग कन्नै समझना, उं'दे कम्म करने दे तरीके गी इन्नी गैहराई कन्नै और नजदीकी कन्नै समझना कि में उं'दे बारे जो कुछ भी लिखङ, ओह् उं'दी कताब उप्पर भी पूरा उतरग। ऐसा मेरा विचार हा। में तुसें गी जो कुछ लिखेआ, इक सवा पेज दा, डेढ़ पेज दा, ओह् तुसें पढ़ियै सनाना, ताकि तुसें गी पता लग्गै कि में बृजमोहन हुंदे बारे च केह् सोचना। हठी साधक। आखदे न, जिन्नै अपने इश्ट गी हासल करना होऐ, ओह् प्हाड़ें ते जंगलें जाड़ें च बेहियै, अक्खां मीटियै, किन्ने किन्ने ब'रे साधना करदे न। इ'यै नेह् साधकें ते तपस्या करने आह्लें दा ख्याल औंदे गै मनै च जेह्ड़ी तस्वीर उब्भरदी ऐ, ओह् होंदी ऐ कुसै जटाजूट, लम्मी लम्मी दाढ़ी ते मुच्छें आह्ले सन्यासी दी। पर में अपने अग्गें पिच्छें दे साधारण जीवन गुजारदे ऐसे साधक दिक्खे दे न, जिंदी साधना कुसै चाल्ली बी उ'नें प्हाड़ें च नकेबले बेहियै तपस्या करने आह्ले सन्यासियें कोला घट्ट नेईं। सारी दुनिया कोला दूर बेहियै साधना करना सौखा ऐ, पर इस्सै दुनिया दे खप्प रौले च रेहियै बी अपने मनै च डूंह्गी साधना करने आह्ली स्थिति बनाई रक्खनी बड़ा औखा कम्म ऐ। इ'यै नेह् गै इक हठी साधक दा नांऽ ऐ बृजमोहन। बृजमोहन होर भामें कुतै बी होन, भामें कनेही स्थिति च बी होन, हर बेल्लै अपनी साधना च लग्गे दे होंदे न। उं'दी साधना दा केंद्र गीत संगीत ऐ। उं'दी साधना दा केंद्र गीत संगीत ऐ। उं'दी इस हठ योगी साधना दा प्रमाण ओह् अमर ते अद्भुत धुनां न, जिं'दे कन्नै उ'नें डोगरी गीतें ते गजलें गी शंगारेआ ऐ, जेह्ड़ियां डोगरी गीतें गजलें दी पंछान बनी चुकी दियां। एह् गल्ल कीती गेई ऐ। डोगरी साहित्य खुशकिस्मत ऐ जे उसगी बृजमोहन हुंदे जनेहा साधक मिलेआ, जिसदी बजह करी डोगरी साहित्य, मेरा मतलब गीत ते गजल, लोकप्रियता दी नमीं बुलंदियें तकर जाई पुज्जेआ ऐ। केई साधक ऐसे होंदे न जेह्ड़े छड़े अपने गै नेईं, दूएं दे सुखने बी पूरे करदे न। बृजमोहन होरें मेरा बी इक सुखना पूरा कीता ऐ। पूरी गल्ल में तुसें गी कुसै होर थाह्रा सनांग, पर थोह्ड़े शब्दें च में अपनी गल्ल तुं'दे सामनै रक्खना। एह् 1980 दे दशक दी गल्ल ऐ। मिगी डोगरी दियां गजलां, खास करी वेदपाल दीप हुंदियां गजलां बड़ियां पसंद हियां। मेरी बड़ी इच्छा ही जे जिस चाल्ली उर्दू दी गजलें दी गायकी दे प्रोग्राम होंदे न, उस्सै चाल्ली डोगरी गजलें दी गायकी दे प्रोग्राम बी होन, जेह्ड़े अदूं कोला पैह्लें नहे होंदे। में अदूं कोला किश चिर पैह्लें गै बृजमोहन हुंदे नेड़में संपर्क च आया हा ते उं'दी विलक्षण प्रतिभा गी पंछानी लैता हा। अदूं में डोगरी संस्था दा जनरल सैक्रेटरी हा। मेरे बड़े आखने पर बृजमोहन होरें डोगरी गजलें दी गायकी दा पैह्ला प्रोग्राम त्यार करोआया, जेह्ड़ा डोगरी गजलें पर आधारत डोगरी दा पैह्ला नेहा प्रोग्राम हा। ओह् प्रोग्राम इन्ना लोकप्रिय होआ जे फ्ही संस्था ने बृजमोहन हुंदे त्यार कराए दे लगातार त्रै चार गजलें दे प्रोग्राम करोआए। अज्ज डोगरी गजलें दे किन्ने गै शैल शैल प्रोग्राम करोआए जंदे न, पर असें चेता रक्खना लोड़दा जे डोगरी गजल दे प्रोग्रामें दी पिरत बृजमोहन हुंदे कारण गै पेई। गजलां गाइयां जंदियां हियां, गजलें दे प्रोग्राम नेहे होंदे। पूरे दा पूरा प्रोग्राम गजलें दा नेहा होंदा। जेह्ड़ा मनुक्ख गीतें गजलें दियां इन्नियां जचदियां बनकदियां धुनां बनांदा होऐ जे बाद च उ'नें रचनाएं दी उ'नें धुनें बगैर कल्पना बी नेईं कीती जाई सकदी होऐ, एह् कि'यां होई सकदा ऐ जे उसदे मनै च अपने गीत निं फुरदे होन? बृज होर चिरें दे बड़े मन भाने गीत लिखदे आवा करदे न, पर इस संकलन च में उं'दियां कविता बी दिक्खियां न, पढ़ियां नेईं न। संवेदनशील ते भावें दी कोमलता उं'दी रचनाएं दा चेचा गुण ऐ। मिगी पूरी उम्मीद ऐ जे उं'दी रचनाएं गी खूब पसंद कीता जाग। बृजमोहन होरें गी मेरियां शुभकामनां। एह् में लिखेआ जे किश में बृजमोहन हुंदे बारे च सोचदा हा, जो मिगी लगदा हा। में तुसें इक होर गल्ल बी आखना चाह्न्ना। बृजमोहन होर इ'यां बी कवि न, मौके दे बी कवि न। मौके दे कवि समझदे ओ ना तुस? जिस चीज दी जरूरत होऐ, ओह्दे उप्पर कविता करनी। आमतौर उप्पर ऐसियां कविता हल्कियां होई जंदियां। उ'नेंगी आखदे आर्डर उप्पर कविता लिखनी ऐ। जिसलै तुस कुसा टापिक उप्पर कविता लिखो, हल्की होई जंदी। लेकिन बृजमोहन होरें जेह्ड़ियां बी ऐसियां कविता लिखियां, उं'दी संवेदनशीलता, उं'दी गैहराई तुस मसूस करी सकदे ओ। ओह् भामें डोगरी संस्था दा तराना होऐ, यूनिवर्सिटी दा तराना होऐ, जां इ'यै नेह् होर किन्ने प्रोग्राम होर होन। और इक इ'नें जेह्ड़ी दूई गल्ल शुरू कीती, जिसी शुरू शुरू च जिसलै इ'नें आखेआ हा ते असेंगी डर लग्गेआ हा कि में छंद मुक्त कविताएं दी बी बंदिश करनी ऐ जां कराना, तो ऐसा लग्गेआ हा कि क्या ऐसा संभव होई सकदा ऐ, अच्छा होग। लेकिन अज्ज तुस दिक्खो, पद्मा सचदेव दा मेरे गीतें दी उमर, मेरे अक्खरें दी उमर इन्नी होऐ, ओह् तुसें अगर सुने दा होग ते उसी तुस भुल्ली निं सकदे। जां दर्शन दर्शी दा मेरियां संञां मी परताई दे, इस किस्म दे। और ओह्दे बाद होर बड़े मेरे बी में कुछ करी ले, लेकिन में नेईं जाना चांह्दा। लेकिन में आखना कि नमां कम्म करना, नमें कम्में दी पिरत पानी, ओह्दे बिच दिक्खो खतरा होंदा ऐ। जिसलै बी तुस कोई नमां कम्म करदे ओ, इतिहास दसदा ऐ असें कि 100 कम्में दियां कोशशां होन ते उं'दे चा 10 कम्म सफल होंदे न, 90 नेईं होंदे। लेकिन हर कोशश उन्नी गै म्हत्तवपूर्ण होंदी जेह्ड़ी भामें सफल होई होऐ, भामें नेईं सफल होई होऐ। बृजमोहन हुंदे च इक खासियत ऐ कि ओह् नमां कम्म करने दी कोशश करदे न, नमें पासै कदम रखदे न। तो अज्ज इ'नें जेह्ड़ी अपनी कविता पढ़ी, छंदमुक्त कविता ही, लेकिन उस कविता च इक खास चीज ही। उस कविता च इन्नी खूबसूरती ही, इन्नी संवेदनशीलता ही, इन्ने सुंदर बिंब हे कि ओह् छंदमुक्त कविता होंदे होए बी ओह्दे च विचारें दी लयत्मकता ही, ओह्दे च विचारें दा प्रवाह इन्ना खूबसूरत। और उ'ऐ दसदा ऐ कि अपने बृजमोहन होर अंदर दा किन्ने संवेदनशील और किन्ने अच्छे कवि न। एह् बी गल्ल असें चेता रक्खनी चाहिदी कि अज्ज गालिब दा जां होर बड़े-बड़े जेह्ड़े गज़लगो शायर होए न, उं'दा नांऽ इन्ना नहा होई सकदा अगर उ'नेंगी उ'नें गाए दा निं होंदा, उ'नें लोकें, जि'नें लोकें दी बजह करी अज्ज ओह् गज़लां घरें-घरें च पुज्जी गेइयां ते लोक जगह-जगह गांदे। और साहित्य गी सिर्फ संगीत दी सेवा नेईं ऐ, एह् साहित्य दी सेवा ऐ। साहित्य गी लोकें तक पजाना संगीत राहें, एह् अपने आप च इक बहुत बड्डी सेवा ऐ। और बृजमोहन होर एह्का कम्म करा दे न, उ'नेंगी साढ़ियां शुभकामनां, सफल होन और अच्छियां सुंदर-सुंदर कताबां लिखन, बधिया-बधिया, पैह्ले देन ते फिर भूमिका लखोआन। शुक्रिया। डाक्टर अनिल महाजन, साद्दा दिन्ने आं कि तुस आओ ते मंच पर आइयै अपने दोस्त दे बारे च होर जेह्ड़ी रेही गेदियां गल्लां ओह्दे उप्पर लोऽ पाओ। सभनें गी मेरा प्रणाम, हत्थ जोड़ियै। मोहन सिंह जी, ललित जी, शाहनवाज साहब, गोस्वामी साहब, बाकी सारे शायर लोग, बड्डे-बड्डे गायक सूरज सिंह जी, जीवन शर्मा जी, अनुपमा जी और काफी सारे लोग, बृजमोहन हुंदे परिवार दे लोग, भाभी जी, इंदा बेटा, इंदे रिश्तेदार, सभनें गी मेरा बड़ा-बड़ा नमस्कार। की के बृजमोहन सिद्धा सादा, प्यारा ते दोस्तें दा पक्ख लैने आह्ला बंदा ऐ, इस वास्ते मेरा दोस्त ऐ। एह् 1971 तों मेरा दोस्त ऐ। पैह्ली बारी एह्दे कन्नै मेरी मलाटी होई, में अपने छत्त उप्पर इक कोई नमीं-नमीं बंसरी सिक्खी ही, बजा दा हा। उसलै हरे रामा हरे कृष्णा फिल्म आई ही ते ओह्दा कोई गाना गा दा हा, दम मारो दम। इ'नें सुनेआ होना ते अगले रोज एह् घर आइयै, बंसरी तूं बजा दा हा? में आखेआ, हां, में बजा दा हा। बस उत्थूं गै दोस्ती होई, होंदे-होंदे होंदी गै गेई। फिर साढ़ियां मैक्सिमम शामां राजे दी मंडी गुजरदियां हां। पद्मा होरें, स्मैलपुरी होरें, यश शर्मा होरें, खास करियै गीतें करियै अस याद करदे हे, उंदियां रचनां पढ़दे हे ते डिस्कस करदे हे। करदे, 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 करदे एह् लिखदे रौंह्दे हे ते असेंगी सनांदे रौंह्दे हे, की के लिखने आह्ले गी कोई ना कोई सुनने आह्ला ते लोड़दा ऐ। में इंदा ओह् सुनने आह्ला जेह्ड़ा अज्ज तक सुना दा ऐ। और सुनदे सुनदे थोह्ड़ा थोह्ड़ा में बी शायर बनी गेआ। एह् इंदी मेहरबानी ऐ। बाकी इंदे गुण जेह्ड़े न, ओह् सारे तुसेंगी पता न। सिर्फ इक छोटी जेही गल्ल सनांग, तुस सारे थक्की चुके होने हो। सूरज सिंह होरें गाना शुरू कीता, मेरे कोल कोई आया, इंदा कोई रिलेटिव, उ'नें आखेआ, "भाई, इक बंदा ऐ, उ'न्नै गाना ऐ, रेडियो च उसी इंट्रोड्यूस करवा।" में आखेआ, "ठीक ऐ।" में बृजमोहन होरें गी आखेआ, इ'नेंगी असें सुनेआ। बृजमोहन होरें आखेआ, "ना, ना, एह् निं गाई सकदा।" में आखेआ, "भाई, गाना ते जरूरी, मिगी ऐसे बंदे ने आखेआ।" बृजमोहन होर इंदे कोल लगातार जंदे रेह्। डाक्टर नरेश न साढ़े कन्नै, ओह् बी इत्थै मौजूद न, ओह् बी काफी बार जंदे रेह्। लास्टली, एह् अपने इंदे च बड़ा टैलेंट ऐ, आवाज बड़ी शानदार ही। करदे करदे अच्छे सिंगर बनी गे। में तुसें एह् गल्ल सनाना चाह्न्नां कि सूरज होरें गी लेइयै एह् दिल्ली चली गे, इंदी अक्ख दा ऑपरेशन करवाने गी, ते मी पुछदे हे जे सूरज दी अक्ख ठीक निं होई, में एह् देंग जां एह् देंग? क्या बात! एह् इन्ना प्यारा शख्स ऐ कि इसी सारें दा बड़ा, सारें कन्नै बड़ा प्यार ऐ। बेताब होर इंदी बड़ी, बहुत ज्यादा तारीफ करदे न। इक इक बंदे दा नांऽ लेई लेइयै, विजय अत्री होर न, हर बंदे दे गुणें दा, राजकुमार होर न, अनाउंस करदे न। ठीक ऐ, माधवी हुंदे वास्तै आखा दे, ओह् तुंदे कोलों बड़ी बड्डियां अनाउंसर न और बहुत इंप्रेसिव आवाज ऐ। तुस बी कमाल ओ, ऐसी गल्ल निं ऐ। उंदी आवाज बड़ी शानदार ऐ और में चाह्न्नां हमेशा शानदार बनी र'वै। में कंठ सुधारक दिंदा र'ऊं सभनें गी। मिगी अज्ज बड़ी खुशी इस गल्ल दी ऐ कि बृजमोहन दा अज्ज इस मुकाम उप्पर पुज्जेआ। बाकी साढ़ा प्यार, साढ़ा सारें दा साथ ऐ। इं'दी तौले गै इक कताब, की के में टाइप करी चुके दा आं, इस करी मिगी पता ऐ, ते गजलें दी कताब थोड़े चिरें आई। डाक्टर अनिल महाजन हुंदे गीत तुसें चेता दोआए।